अगर आप भी चाहते हैं कि ऋषि यादव म्यूजिक का ऑडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन दबाना ना भूलें। ढोढ़ी में देवर साला रोधाना गोधाई करे गोधाना रे ढोढ़ी में रोधाना गोधाई करे गोधाना रे ढोढ़ी में रोधाना गोधाई करे गोधाना गोधाई करे गोधाई करे ढोढ़ी में रोधाना गोधाई विकास रीगा सीतामढ़ी अमित पटेल की आवाज में माने ना बात बड़ी बाटे बेसरो ढोढ़ी लेके भागो तक आए हाय मानी ना बात बड़ी बाटे बेसहरम खाली वो ढोढ़ी लेके भागो तक तो गोदी में बिठा के उ खेलावे खेला खुदा ना गोधाई करे गोधाना रे ढोढ़ी में रोधाना गोधाई करे गोधाना रे ढोढ़ी में रोधाना गोधाई करे गोधाना गोधाई करे गोधाई करे ढोढ़ी में रोधाना गोधाई करे गोधाना ढोढ़ी में रोधाना डीजे विकास रीगा सीतामढ़ी कहेला देह जनी ने मुने खींची काहे डिजाइन बनावेला पीछी हाय हाय कहेला देह जनी ने मुने खींची काहे डिजाइन बनावेला पीछी तो अमित के तनो मनाई हमरो जाना गोधाई करे गोधाना रे ढोढ़ी में रोधाना गोधाई करे गोधाना रे ढोढ़ी में रोधाना गोधाई करे गोधाना छोड़ी के जब से गोइला बाड़े सोहिया सखी रे उधर तावे रोज करी होइया तो मुंह मारो ढोढ़ी में दे